जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागेल आपने मन कुशल मंगल होवें। तो चलो एक और हमरे नया विषय पे हमरे आज उपस्थित हुई और एक नया वीडियो में नया बात लेके आए ही और बहुत जगह सवाल मन आवेला उकर से रिलेटेड जे आज विषय वस्तु लेके आए से कर से रिलेटेड, तो उकर से रिलेटेड आज जे भी बात मन होगी उकर संबंधित जे भी बात मन है से के जानब। तो आज चलू हमरे ऋतु गीत देखी ला। नागपुरी में ऋतु गीत जेके 12 मासा कर नाम से भी जानल जाएला, बहुत जगह 12 मासा और अलग अलग ऋतु कर हिसाब से भी गीत गावे कर प्रथा रही है। तो 12 मासा देखी ला, 12 मासा कर जे रूप है से के देखी ला और 12 मासा कर जे स्वरूप है से के देखी ला। तो 12 मासा, तो 12 मासा जे नागपुरी कर प्रसिद्ध राग में से एक है जेके सालों भर गावल जाएला, जे ऋतु गीत कर रूप में गावे कर प्रथा रही है। 12 मासा जे है 12 महीना गावे कर रिवाज से गावल जाएला। लेकिन नागपुरी में ऋतु गीत बरन बरन कर देखे के लिए मिलेला, अलग अलग ऋतु में अलग अलग गीत गावे कर प्रचलन रही है। जैसे बसंत पंचमी में, बसंत पंचमी से लेकर अगर झंडा तक देखी ला, रथ तक देखी ला, तो फगुआ, फगुआ पुछारी, रंग गुलवारी मन गावल जाएला। तो बैसाख जेठ आते उदासी का राग धरे लागेला, काले की मौसम उदास हुए कर वजह से उदासी राग कर गीत गावे कर प्रथा प्रचलन देखे के लिए मिलेला। और आगे हमरे बढ़ीला तो आषाढ़ और सावन में देखब तो पावस राग कर गीत चलेला, पावस राग कर गीत गावे कर प्रथा है, पावस राग कर गीत चलेला। ओहे बरा अंगनई कर गीत और हो जाएला, खास करके जब रोपा डोभा शुरू हुए तो अंगनई और जनी झूमेर कर रूप चले के लागे, जैसे पिछला वीडियो में भी हम एकर चर्चा कर रही। ओकर बाद भादो में भदवाही चलेला और फिर इस तरह से करम जितिया करते अलग अलग रूप में गावे कर प्रथा रही है। तो हमरे कर नागपुरी समाज में अलग अलग जे नाग राग है से कर गावे कर प्रचलन भी है और उकर स्वरूप भी है। तो 12 मासा मतलब जे 12 महीना गावे कर प्रथा है, जेके 12 महीना गावल जा सकेला और गावे कर उकर रूप देखे में मिलेला। तो ई 12 मासा जे है इकर गावे कर जे प्रचलन है उके हमरे देख सकीला। इकर संग संग 12 उदासी गावल जाएला, उदासी हो गलक, उदासी है, पावस है, पावस है। इकर संग अंगनई कर भी अंगनई गावल जाएला, अंगनई खास करके घुरती रस से लेकर देवठान तक। तो ये एक ऋतु गीत कर हिसाब से ही चलेला। ओकर संग संग फगुआ, फगुआ पुछारी, पुछारी, फगुआ पचरंगी, इस तरह कर श्रेणीबद्ध गावे कर प्रचलन है जेकर में नागपुरी में ऋतु गीत के देख सकीला। तो जनरली जे ऋतु गीत है ई खास विशेष अवसर पर या विशेष मौसम पर गावल जाए कह सकीला, या ओकर गावे कर शैली उस खास मौसम या अवसर के देखे में मिलेला। तो जैसे कुछ गीत भी हमरे देखीला जेकर में उदासी का रूप है, तो उदासी कर गीत जनरली कहल जाए कि पुरुष प्रधान कर है। उदासी कह कर मतलब उदासी एक तरह का भाव है और एक तरह का राग है जेकर में गर्मी कर दिन में, जैसे खास करके बैसाख और जेठ कर महीना में जब बहुत रौद पड़े के लागेला, तो बहुत रौद जब पड़ेला तो का होवेला कि सब नदी नाला जे है से सूखे लागेला, सूखे लागेला और सूखे कर कारण जे है गर्मी है और गर्मी से उमस और ताप जे है वो बहुत भयानक हो जाएला, जेकर से मन में चंचलता नहीं है देखे के लिए मिले। वो बेरा जे गीत गावे कर प्रथा है तो वो है उदासी राग कर गीत के गावे नहीं बेरा और अलग अलग तरीके से गावे ओहे लखे। फिर थोड़ा सा आगे बढ़ीला तो बरसात जैसे आवेला, आषाढ़ सावन आवेला तो पुरुष मन उल्लास के रूप में ओज गुण से पावस राग कर गीत गावे न। पावस राग ये भी पुरुष प्रधान है, पावस राग गीत जे है ये भी पुरुष प्रधान है। और पावस राग कर गीत जे है जनरली आपने मन देखब कि गावे में उच्च स्वर कर प्रयोग करल जाएला। जैसे कोई भी गीत उठाती तो उकर गावे कर जे शैली है उच्चा स्वर में होवी। वही लखे फिर अंगनई कर बहुत सारा रूप है बेरा चले, अंगनई अंगनई का रूप, जनी झुमेर का रूप जे देवठान तक चलेला। भदवाही चले ले है बेरा, भदवाही और भादो कर महीना में भदवाही, फिर फगुआ उगुआ चलेला। लेकिन जनरली जे ऋतु गीत मन है से ई सबसे रिलेट है। आपने मन के जैसे सीजल वगैरह में देखब कि आपने मन के 12 मासा पढ़े है ऋतु गीत में, तो 12 मासा जेके 12 महीना गावल जा सकेला। कुछ उदाहरण हमरे जगन यहाँ पे है उके देखी ल। और एक गीत है 12 मासा कर, यहाँ पे देखब कि एक गीत है सेके हमरे देखी ल। और गीत कर जे स्वरूप है सेके थोड़ा जाने कर कोशिश करी ल कि ये गीत का है और इकर का रूप है। तो जनरली नागपुरी में जे 12 मासा गीत गावल जाएला अंगनई कर ही रूप कर कह सकीला। और इके गावे कर शैली है जैसे यो दे रे बरसत बूंद भादों में, दादोरी बोले दादोरी बोले ओहो दे रे भाई बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। रांधली दल भात केरा के तरकारिनी बरसत बूंद भादो में, दादोली बोले ओहो दे रे भाई बरसत बूंद भादो में। डसली सुमति से जा सेवाली काला है रे बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। तो इस तरह कर गीत है। और जनरली आपने मन देखब कि इकर गावे कर जो शैली है बरसात के समय में चाहे और समय भी इके गावे ने, जैसे ओ दे रे चलू नी पिया ले गए राखो अखरा में जोड़ा मांदर बोलत, ये भी तरह कर गीत जो है 12 महीना गावे कर प्रथा में गावे ना। जैसे यो दे रे कहाँ तो मांदर बहाजा थे कहाँ तो मांदर बहाजा थे। तो इस तरह से गावे कर प्रथा है। अंगनई कर भी रूप है, लेकिन कुछ ऐसा गीत है जिके सालों भर गावे न और गावल जा सके, ऋतु विशेष पर भी गावे न। तो जैसे कर में कुछ शब्द है जैसे दादुली है, तो दादुली कर मतलब मेंढक हुआ थे, बोले ला ओ दे रे भाई की बरसात में बोले ला मेंढक बोले ला। और रांधली दाल भात, भात दाल भात रांधली और केला कर तरकारी सब्जी बना ली और बरसत है बूंद पानी आवत है। डासली सुमति सेजा, डासली बिछाली सुमति सेजा, बहुत सुंदर बिछावना बिछाली और सेवली एकला बरसत बूंद भादों में। तो इस तरह से नागपुरी में 12 मासा या ऋतु गीत बहुत सारा ऐसा गीत है जिके गावे कर प्रथा है, गावे न और प्रचलित है, बहुत विस्तार से इकर रूप देखे के लिए मिलेला और बहुत प्रसिद्ध रागमन है। तो चलो आज लागिन इतने। आपने मन के वीडियो कैसन लागल कमेंट करके जरूर बताओ। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।